तो भैया, जो जी आप सामने देख रहे, जे हैं भक्तन की टोली। इन नौ लोगन की भक्ति जगत केवल नौ दुर्गन में। अभी के तो ठाड़े तुम? बस जल चढ़ावे जा रहे थे। तो जल चढ़ावे जाए, चले जाओ। जाए। जा रहे, हम जाए सोच रहे थे कि कोनो लुगाई निकल जाती, कोनो भौजाई निकल जाती नौनी सी, सो संगे चले जाते, सामान लगे जातो और उकी सुरक्षा हो जाती। ये कैसी बातें कर रहे हो रे पापी, नौ दुर्गन में लोग जन कौन ठाड़त हैं जल चढ़ावे? अरे तो सुरक्षा के लाने जा रहे हैं। अच्छा, अच्छा, हाँ, सही कह रहे तुम, यानी औरतन की सुरक्षा कर रहे हो। हाँ। बहुत, बहुत बढ़िया भैया। इन गाँव के उचक्कन की भक्ति जगत केवल नौ दुर्गन में। देखो भैया, तो एक और लफंगा जो आपके सामने दिखाई दे रहा हो, ये भक्ति से कोई मतलब नहीं है, सब आरती में व्यस्त हैं, लेकिन इसको अपनी लफंगाई से मतलब है। आपको ऐसे लफंगा चुरकट आरती में आसपास दिखाई दे जाएं। और संजय, का ऐसे तो बैठे यार? हाँ भैया, और सुनाओ। पंडा नहीं बनना इस साल? अरे भैया, हम नहीं बनना पंडा मंडा यार। काहे? का जी के चक्कर में हते, ऊको ब्याह हतो, ब्याह हो गओ। अरे का फायदा पंडा तुम भी तो अच्छे नाटक करते। अरे अब तो करत थे अब माता की आड़ में। तुमने भी तो नए नए कांड करे। अरे तो भैया, एक दिन हमने को हाथ पकड़ लओ ऐसो, और उन्हें जो हमें देख लओ, एकदम, एकदम चप्पल लेकर परी हम। खिंच आ गया, ऐसा डटे आ रहा है। अरे तो तब का करे? हाँ, बस खेलने भैया, माता की कृपा हुई, हम बच गए जाकर, हमें नहीं। चलो ठीक है। हाँ, ठीक। जा रहे हैं। हाँ। आज बहुत चटनी खाना दे, चटनी। खाना दे, बहुत खाना दे, बहुत खाना दे, तेरा दे चटनी। ए, ए, छोड़, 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 बाल छोड़, बाल छोड़। नहीं छोड़, पकड़े, हम तो पकड़े तुम्हारे बाल। अरे, हमारे तो लोग ने मारा, छोड़। हमारे तो खूब मारा आदमियों को। अरे, तो कैसे यहाँ पर? क्या रे मचे हल्ला, सो क्या लड़ाई हो रही? खाना चटनी। क्या हमारा, क्या होगा? भदे कर रहा हो, कहाँ है हमारे जैसे तैसे ब्याह में, भाग जैसे बैठ के फिर लड़ू चल, फिर के ना बनाई, के दौर में, के दौर में। अरे, कहवे लगी का चटनी खाना, चटनी मैंने कही भी है कि हमारे चटनी लट से बट जात। अब बात लगी जब से, वो से कह के चटनी हमसे कह रहे थे कि हमें नारियल की चटनी बना दो, नारियल की चटनी, हमने बोला हमें नारियल की चटनी नहीं बनाने आज। तो कह रहे थे हमें लुगाई की चटनी, तो हमने कहा कह दिए कि बना दो हमें लुगाई की चटनी, हम भी खाए, तुम भी खाए। देखो तो ऐसी पागल है, जाना नहीं। हाँ, अब खा ली ना ढंग से। तुम तो उससे बड़े पागल हो। जाएगी अपनी मारे, हम समझाए, अब उसे कह दे, हम डांट दे, मारे उनको, ठीक है? अपनी वो बोले। किधर गए? क्या होगा भाभी? वो का हमारे? अरे तुम जानती तो हो लगी का चटनी बना दो, चटनी बना दो। सो वो का हो गई, से सामान नहीं आओ, तू ना देख मार का धारा फुले ही दो। अब फिर के घर घर मठा सो मांगत। अरे मठा का मांगत, बात समझत है ना, मैंने कही कि चटनी, सो कही नहीं तुम तो अबे बनाओ, अबे बनाओ चटनी। तो तुम मारती तो नहीं हुए, इतना मानने आउत। अरे अब हो गई गलती, समझा दियो तुम। समझाया अबे तो हम। चलो ठीक है तो। यही क्या कर रहे हीरो नहीं देखो जे गाँव की लुगाई पे ध्यान दो, वो फरार ले उतरो, अनार लेता जो, सेब लेता जो। हम उके कछु नहीं ले आ रहे। काय? काय? लेता आओ पास ही, तो चटनी तो माट के अंदर ही दई। उके हम सकला लाए आओ। सकला नहीं ले आना, वो बीजा ना गूदो, क्या करना सकलन को? गरीब आदमी का खाता बना रहा, नहीं खाता मीर। अरे वो सबसे अच्छो जी में बीजा ना बकला, इसे अच्छो मिलेगा तुम्हें कहूँ सकला। हाँ, हाँ, बहनी, तुम तो अनार और सेब ले आ जाओ, अंगूर ले आ जाओ, पपीता लेता आ जाओ। हाँ, ठीक है। जा बताओ। आज तुम जल चढ़ावे काहे नहीं गई? हम इसीलिए नहीं गए ना, आपने हमें नई साड़ी ले आओ, ना हमें दिल वाला ब्लाउज सिलवाओ, तो हम जल चढ़ाने काहे जाए? अरे तो तुम्हें तो भक्ति करवे जाने को, तो लौंडाबाजी करवे जाने। सुन। तुम हमारी दिमाग नहीं खराब करो, उल्टी सीधी बातें नहीं करो हमसे तुम। अरे वो तो लौंडेबाजी करने नहीं जात, जल चढ़ाने जात। वो तो हमें सब पता है, नई साड़ी पहनने, दिलवा ब्लाउज चाने। कहाँ पता? तो का? ले जा तुम्हारा ब्लाउज। का बात है भैया? कैसो बना दओ वो? कैसो बना दओ? अरे यार, मैं झदियों झदियों मर रही पूरे में। तो भैया, जैसो तुम्हारी घरवाली ने कहो, वैसे ही तो बनाओ अपन ने। अरे यार भज्जा, बे उते जल चढ़ावे जात मातन नों। हाँ। शर्म लगत देखे में। तो भैया, यार नई डिजाइन चल रही आजकल, चलन जो ही चल रहा यार। यार, हमें भी शर्म लग रही देखे में। तो भैया, हमसे जैसे किया, हम वैसे ही तो बनाए यार। तुम अच्छो बनाओ, पहले सुधारो। उन्हें खुलवा ले आता हूँ मैं। नहीं तो पैसा दो हमारे वापसी। काय के पैसा? ब्लाउज के। तो सिल तो दओ, तुमने कपड़ा दओ, हमने सिल दओ। हमने ऐसो नहीं कही थी कि ऐसो बनाओ, जो उनने जैसी कही, उसो ही तो बना। नई डिजाइन को है, जो चल रहा है, जो दिल मिल गई है, जो रखो। अरे यार, नई डिजाइन को कैसो, जलो पूरी करियाई दिखाती में होगी। जो नई डिजाइन को है। आजकल यही चल रहा है भैया। हाँ, बड़ी नई डिजाइन। हमारे तो तुम दूसरा बनाओ या फिर हमारे पैसा वापस करो। ऐसा नहीं, मैंने कपड़ा ले आओ, सो हम दूसरा दे दें, पैसा लगे ऊके। हम नहीं दें पैसा, तुम उल्टे हमें दो। तुम जाओ यार, दिमाग खराब नहीं करो। 50 को दे दो। पैसा नहीं है भैया। अरे एक क्वार्टर तो ले लें यार कम से कम तुम। शर्म करो यार, नौ दुर्गा चल रही है, मैं तुम दारू पी रहा यार। नौ दुर्गा में वो सब चलता है यार। कंट्रोल रखो यार, दशहरे पे पी लीजियो, का भाई पीने का। भैया तुम 50 को दे दो बस, हम चाहे बाद में ले लीजियो, ऐसी बात नहीं है। हमरो नहीं ना, पैसा नहीं ना, देखो। वो तो तिरकोना है को बात, काली को प्रसाद है। अरे तो काली को प्रसाद है तो भैया 9 दिन बाद ले लीजियो यार, दशहरे को पी लियो जी भर के जितनी पीने। तुम तो अबई दो यार। तो जा यार भैया, एक काम करा भैया, आज 10 मिनट में आज हम एक ब्लाउज दे। तुम तो अबे हाल जाने भैया। अरे हम ब्लाउज देवे जा रहा है होते यार, तना उनकी भौजाई के। नहीं तुम तो अबे हाल दो, हमें तलब लग रही यार। को है? को है? टेलर आ गया लगता है हमें ब्लाउज सिलने। लो ले ब्लाउज। काय को बुलाओ टेलर? काय तुम्हारे भरोसे थोड़ी बैठे थे, हमने ब्लाउज डाले थे सिलने के लिए, जल चढ़ाने जाए तो हम का पहन के जाए? अरे तो हमसे तो कहती हम सिलवा देते जाने। हाँ, तुम तो खूब ला के दे दिए, इसलिए तो हमने बिना बोले, तुम्हारे बिना पूछे हमने ब्लाउज डाल दिए थे सिलने के। जाओ। अरे बाबू, ये सिलगा तुम्हारा ब्लाउज। हाँ, रुको, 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 हम देख रहे हैं। बताओ, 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 हमारे ब्लाउज आ गए सिल के। जो एक तुमने सिलवा दो। अच्छा। तो जो एक हम ले आ सिल के। चलो पहले देखो जा डिजाइन, तुमने जो डिजाइन कही थी, जा डिजाइन है, देखो इसमें। अच्छा, अच्छा। खूब। जो देखो भाभी, कैसो लग रहा तुम्हें, जो रात भर जग के हमने जो ब्लाउज सिलो। तुमने रात भर जग के ब्लाउज तो सिलो, जैसा हमें चाहने थे वैसा तो तुमने सिले ही नहीं है। जो तुमने ऐसे ही तो बता दो बम्बई स्टाइल में जो ऐसा है। ये बम्बई स्टाइल में नहीं है, इसमें ना दिल है, ना इसमें ना पट्टी लगाओ, ना इसमें अच्छे से गला बनाओ, जैसा हमें चाहने थे वैसे तो तुमने सिले ही नहीं हो। है, जो छोड़ा तो मैं को। हाँ। जो देखो। हाँ। इमें तो हमने पट्टी ही नहीं बचन दी अकेली, 2 इंच की पट्टी है पूरी। 2 इंच की पट्टी है ये? हाँ। ऐसी ब्लाउज सिले जात? पूरी करियाई दिखा। पूरी रात जाग के वो भी। रात भर जगे जब तो देखो जो बद्दी तुमने कही बद्दी लगा दी हमने। अच्छा। और का? अभी तुम्हारा ब्याह नहीं हुआ है, तुम्हारी जो लुगाई आ जाएंगी तो उसको पिना देना ये ब्लाउज, ठीक है? अरे तुम कहो तो ये दो कर ना, दो बना दें हम। हाँ, तो दो बना दो। छोटे ब्लाउज बनाए में हम तो आगे हैं। वैसे हमने एक ब्लाउज तो बड़े मुश्किल से सिलवाए थे पति को बिना बताए, और तुमने उसमें भी घाटा कर दो हमारा। अरे पति को कौन पूछने है, पति से का पूछने? तो का तुमसे पूछे, पति से नहीं। ऐसा ब्लाउज हमें चाहने थे कि जब मैं माता के मंदिर में हाथ जोड़ के माता को प्रणाम करूँ, लोग माता को नहीं देखे, हमें देखे, ऐसा ब्लाउज चाहने थे। ऐसो ही तो है जो देखो जो। का ऐसा, ऐसा कर रहे हो? हटा ना, तुम का तो पट्टी। हाँ, तुम तो इसको फाड़ के फेंक ही दो अब। हमें नहीं चाहने। हाँ, हमें नहीं चाहने, वो भी नहीं चाहने। जो माधुरी दीक्षित की डिजाइन। हाँ, माधुरी दीक्षित तो तुम ही पहन लेना, नहीं तो तुम्हारी लुगाई को पिना देना, हमें नहीं पहनने। हमारा कौन ब्याह भौजी ऐसी। हम तो ब्याह करवा दे तुम्हारा, उसी के लिए रखे हम तो ये उठा के। खोले फिर तुमने बनवा। खोले, कोई किसी को भी दे दो। ऐसे तो फिर रहे। हाँ, ऐसे तो फिर रहे। नाप रहे तो वही ले दो। जिसका नाप रहे तो कैसे ब्लाउज सिले जात? ऐसे ब्लाउज चाहने हमें कि जैसी आजकल तुम पिक्चर में, मोबाइल में, टीवी में नहीं देखत? सब देखत हम, तुम का करने बताओ? तो वो माधुरी दीक्षित हीरोइन लोग कैसे पहनते हैं? बताओ, तुम्हें इज्जत ढांकने हैं कि बताउने हैं? तुम तो अब मेरा दिमाग नहीं खराब करो, ये पकड़ो तुम्हारे ब्लाउज और अपने घर को निकलो। अब हम तीन कर ले यार, हमें पैसा दो। हमें नहीं है पैसा वैसा, पति घर में नहीं है, मैं पैसा कहाँ से दूँ? जब पति आ जाए तब दे दे हम पैसा। तो लगे सिलवाई के पैसा। सिलवाई तो बाद में ले लेना पैसे, पहले ब्लाउज सिल के ले आओ, हमें आरती में जाने, पूजे में बैठने। बन गओ, कै दई ब्लाउज का सुनो। इनने कैसे ब्लाउज बताया तुम्हारे लाने बनवे की? करीना कपूर पहने जो फीता लगा के नहीं अच्छे से। फीता? हाँ। फीता भाई बनवाना तुम्हें। हाँ। भाई एक बार में थोड़ी बोले, उसके वो क्या मूड खराब। हमने कह रही, दिमाग खराब करी और हल्के करो। सुनो। पट्टी हल्की करने हमने सुन ली। हमारी बात सुनो। हम तुम्हारी पूरी टेलरगिरी काट दें ढंग से। काय, काय, जा, काय? इसे के कल बनी थी इनकी चटनी। और 2 दिना बाद बने तुम्हारी चटनी, अगर तुम ई के कहे से ब्लाउज बनाए, ठीक? तो अच्छा, तुम्हें पहनने के इन्हें पहनने ब्लाउज है? अरे पहनने तो नहीं खों है, लेकिन सुनो, इज्जतदार ब्लाउज बनाओ, इतने से बना जो आस्तीनें इतनी, हाँ। कमर पूरी ढकी होना चाहिए, ठीक? बा, हमने इनसे पहले ही कही सोचे कि यहाँ हमें तो जो छाने। हाँ। पता है तुम्हारा? हाँ, जैसे हम कह रहे वैसे ब्लाउज बनाओ यार। तो तुम्हें पहनने यार, कहीं नहीं पहनने। ऐसी कैसी तुम्हारे से बने, जैसे हमने बताया वैसी बने ब्लाउज। अरे तो इतने नहीं पहरा तुम, जहाँ सियानी कम बनो। कैसा ही नहीं कम बनो, हमें पहनने की, तुम्हें पहनने ब्लाउज। अरे तुम जैसी हम कह रहे ब्लाउज वैसे बनाइयो। जैसे हम कह रहे वैसे बनने। तुम अपनो निपटा लो, मैं फोन पे बता। अरे सुनो, तुम जैसे हमने कही तुमसे, जैसे अरे हमें नहीं भैया, हमें जैसे हम कह रहे हमारे जैसी। जैसे हमने कही वैसे ब्लाउज बनाइयो, इसकी क्या मेहनत? सुनना, हमारी सुनना। हम जैसी कह रहे हैं। हमें तो भैया, हमें जान दो, हमें और काम करने, दूसरे के ब्लाउज देने हमें यार। अरे जैसे हमने कही वैसे बने ब्लाउज। जैसे हमने कहे वैसे बने। अरे उसी बने। हमने कहा उसको भगा दो, वो ब्लाउज उल्टे सीधे बना लो तो हम का पहने? लुगाई को मन न करीना कपूर और जे बना फिर रहोगे सती सावित्री, ऐसे आदमी हैं मैं।